सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 25 जून के संविधान हत्या दिवस घोषित कैल गेल। कहल गेल आपातकाल के पीड़ित के ई एक तरह से होय श्रद्धांजलि। ओने विपक्षी नेता राहुल गांधी कहलका कि स्मृति ईरानी के खिलाफ कोई अभद्र बयान न देल जाए। डॉक्टर राम प्रसाद सिंह साहित्य सम्मान के आयोजन कल कॉमर्स कॉलेज पटना में कैल जाएत। अपने सब हथिन आमंत्रित। पटना के आईआरसीटीसी के सर्वर डाउन रहे से पटना स्टेशन पर 6.25 घंटा टिकट बुकिंग रहल प्रभावित। अनंत राधिका के शादी में पहुंचलन देश विदेश से दिग्गज लोग। बिहार से लालू के पूरा परिवार होयल ई शादी में शामिल। भागलपुर के धमना नदी पर लोग सहयोग से बना दिलन 80 फुट लम्हर पुल। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के ईडी मामला में बेल, बाकी सीबीआई केस में जेल। अभी वो जेले में रहतन। सीतामढ़ी एनएच पर चढ़ल बाढ़ के पानी। नाटो समिट में अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन की जुबान कैकन बैर फिसलल। नेपाल में भूस्खलन से दूगो बस त्रिशूली नदी में समा गेल। 7 भारतीय समेत 65 यात्री हो गलन लापता। नेपाल में आखिरकार प्रचंड सरकार बहुमत न जुटा सकल, गिर गेल सरकार। अब केपी शर्मा ओली होतन अगला प्रधानमंत्री। चीनी रॉकेट प्रक्षेपण के दरमियान हो गेल विफल, 3 गो उपग्रह हो गेल नष्ट। बोध गया महाबोधि सांस्कृतिक केंद्र में घुसल बारिश के पानी। मूसलाधार बारिश से गया जी के सूरत भी बिगड़ गए। जगह जगह बिजली के भी रहल समस्या। गया बाईपास से देवघाट तक बनावल जा रहा है 450 मीटर लंबा पाथवे। ये जल्दी बन के हो जाए तैयार। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के तेज गेंदेबाज एंडरसन लेलन टेस्ट क्रिकेट से संन्यास। जिम्बाब्वे के साथ भारत खेलत आज चौथा T20 match. ऐसे सीरीज पर कब्जा भारत जमा चुकल है। यूरो कप के फाइनल कल इंग्लैंड और स्पेन के बीच खेलल जाए। मेवादेव के हरा के अल्काराज बिल्डम्बन के फाइनल में जगह बना लेलक। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में आज भी पानी बरसा है, साथे साथे ठनका भी ठनका है। लोग के जान जा रहा है, एकरा से सावधान रहते हैं। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।